बापून श्रद्धांजली करन म एक दिवळीरो मार भजन रे। ये नंतर बापू उंदाड़, हमार ज्योतिराम बापू उंदाड़ तीन ठिकाण आपणे गोरूर करन के ओपर एक भजन लकेर उंदाड़ प्रयत्न रे। बापू ढवळकवाडीना 8 दाड़े पूर्वी च आयो ज्योतिराम बापू। आणि ओ के की रामावत कुळेर माई जको सेवा भाया जन्मेन आयो, हव आपण सेवा भाया धर्म पीठेर गादी आणि दुसर राजगादी वसंतराव नाईक चलायो आणि तिसर गादी गोर गावण्यार जे छ, वो दोईरो राजघराणेरो आणि धर्म गादीरो प्रसार प्रचार करे सारू, संत आपणो अखिल भारतीय कवि प्रेमदास बापू वो जो कोण गोर गावण्यार रूपेमा आये करतानी, हे रामावत कुळेमा सेवा जलमेन आयो रा। हे राजगादीरो वारसा वसंता चलायो रे। हे प्रेमदास भजनेमा गायो नी रे। केतो हो, मार आता एक, मार कार्यक्रम हेगोच, पण एक प्रेमदास बाबा पे एक भजन छ बारक्यासो। उंदाडच हम हमार हिम्मतलाल महाराजेर प्रेरणाती हम लिदे छा। हे गुरु प्रेमेरी दवाई, याडी बापेरी पुण्याई, सेवा पायीच, सेवा पायीच समाजेमा लायीच रे. काई के तो ये भजन सांभळन हमार हरिभक्त परायण भीमराव महाराज सायखेडकर, हमार मार्गदर्शक, वो 51 रुपया पारितोषिक आज दिने छ। ओर बरोबर हमार लिंबाजी चव्हाण सर, वो 101 रुपया पारितोषिक दिने छ। हमार गुरुबंधु गोपीनाथ महाराज बोर्डेकर, ओनू सामुती 21 रुपया सप्रेम भेट। तुकाराम खिराजी पवार, ओनू सामुती 11 रुपया सप्रेम भेट। ओर बरोबर रामेश्वर श्रीराम राठोड, 51 रुपया सप्रेम भेट। लक्ष्मण राठोड, इनू सामुती 11 रुपया, वैभव मारुती राठोड, इनू सामुती 11 रुपया। जालिंदर सोपान राठोड, इंडियन आर्मी, ओनू सामुती 101 रुपया भेट छ। बरपू भीमराव चव्हाण गुरुजी, हमार गुरुजी मार्गदर्शक ढवळकेवाडी, ओनू सामुती 51 रुपया पारितोषिक आवच। विशेष करता पाच सात महाराज रेगे छ। हाय के तो मारवानी नाते विराम दूचू। जय गोर, जय सेवालाल, जय नाईक साहेब। मार कोई काई चुको तो मान पदरेम लेणो। महाराज लोक स्टेजे उबर गे तो वेळ काई केनीच कळेनी।